कका वाह, तोर धुन ला सुन के ना लोहारिन टूरी के याद आ गे। वाह कका वाह, तोर बांसुरी धुन सुन के ना मोला केंवटिन टूरी के याद आ जाथे। वाह, क्या गजब। चल, लगे रहा। अरे, तोर बांसुरी बंद कर, ये बजाए बर मोला डिस्टर्ब होवत हे। अरे, ते ह तोर केसो ल बंद कर। मोर बांसुरी के सुर गड़बड़ावत हे। का चलत हे गा भांचा हो? अरे वाह मामा जी, अरे वाह, अरे वाह, क्या बात है। बैठ, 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 बैठ। आओ, आओ, बैठो, बैठो। हाँ, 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 साहेब, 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 हाँ, खुश रहो, बैठ। अरे, भांचा के पाँव परे बर तो भुला गे। अउ ये भांचा के मोर पाँव नी परिस ममा के। अरे यार, अरे यार, खुशी रहा, खुशी रहा ममा, दूधे खा, दूधे चो। हाँ। अउ दू ठन हाँ, ले, ले, बजा, बजा। हाँ, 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 हाँ। दीदी कहाँ हे भांचा, नी दिखत हे? दाई वो, ममा आए हे। अई भाई आए हे। हाँ, दीदी। हाँ, हाँ, हाँ। अउ का बूता चलत दीदी? मुसवा ह काकर घर ले मुनगा ला दांत में दबा के लावत रहिसे। अच्छा? हाँ, ओला झटके हंव, अउ उही सब्जी बनावत बइठे रहेंव भइया। अतेक सब्जी कंगाल पर गे दीदी। मुसवा ह दबा के लानत हे, तउन मुनगा ल तें सब्जी बनावत हस। अब ओकरो जी हे, खातिस बोपरा ह, अउ वो गणेश जी के सवारी हे। का करबे भाई, साग सब्जी के महंगा हे, मुसवा से चलावत हे। कोनो दिन बरबट्टी लाथे, कोनो दिन मुनगा लाथे, कोनो दिन अउ कहीं लाथे, मुसवा डोहारत गा, उही हमन ला सब्जी तारत हे। बड़ फायदा हे दीदी। हाँ। ले भाई, खटिया में बइठ। हाँ। पानी नी दे भाई, मैं पानी लावत हंव। अबे, तोला बंद कर केहेंव ना बांसुरी ला। कस रे, तुमन तो इही भुला हवा। आय, अब मोर भाई हे, मोला लेगे बर आगे। ती जा, अब तुंहर बहिनी बने जा रहा है, बस स्टैंड में आके खड़े कथे। जाही दाई, जाही वो, ते चिंता मत कर, जाही, जाही। ले जल्दी जाओ, देरी मत करो। ले जल्दी जाओ भाई, मैं नहा के आवत हंव। दाई, कहाँ जात हस वो? तरिया जात हंव नहाए बर। अरे, घर में नहा ना दाई, कहाँ तरिया जात हस? तरिया में बूड़ के नहाथंव त बने लगथे रे। ले त दाई, जल्दी नहा के आ। ले, तहूं मन जा, तुंहर दीदी लाए बर। हाँ, ले जा दाई, ते नहाए बर। जाही, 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 जाही। जा रे, दीदी लाए बर। ते जा ना, मोला गाड़ी चलाए के मन नहीं लगत। जा ना बे, नहीं ते जा, ते जा, मैं नहीं जाऊं, ते जा, बा, जाते हैं, ते जा, ते जा ना रे, जा कहत हंव ना, ते जा, ते जा बे, साले देख, मोला थोकन ये में ट्रेनिंग लेना जरूरी ना बे। ते जा, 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 ते जा। अरे, एमे क्या मस्त संगीत बनही भांचा। तेजा, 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 तेजा। तेजा, तेजा? ये तेजा, तेजा क्या है? ये तेजा, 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 तेजा। इही म बजाओ, मैं चल दूं भांची लाए बर। ले दे ममा, सुर लगा। रहना, सुर धरन देने का। तेजा, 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 रेजा, रेजा, रेजा। ए भांचा, अरे बने बजा न तहूँ बांसुरी ला। बने ढंग से बजाबे। हाँ, हाँ, ले, ले, बने वाले बजात हूँ, बने वाले। हाँ, चल, चल, शुरू करिस। हाँ, तेजा, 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 तेजा राजा, राजा रेजा, रेजा गिट्टी, गिट्टी ईटा। ए भांचा, अरे, थोकन मैं आवत हंव। त कहाँ जात हस मामा? उही रूम में गा। अच्छा, सेफ्टी जात हस? हो, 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 हो। हाँ, ले, ले, ले जा, जल्दी जा। तेजा, तेजा, रेजा, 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 मोर रेजा। या, दीदी आ गे, दीदी आ गे। मैं हा बस स्टैंड में गजब बेर ले तुमन ला देखत खड़े रहे हंव, पर तुमन आबे नइ करेव, अउ तुमन यहाँ नाच गाना में मस्त मगन हव। अरे, सुध भुला गे रहेन वो दीदी डफली। तुम्हर मन के ध्यान हा नाच गाना के सिवाय कुछु में रहय नहीं। अउ दाई कहाँ हे? दिखत नइ हे। तरिया गे नहाए बर? नहीं, डुबके बर। अउ बहू मन मइके छोड़ के आ गे हन, तीजा माने बर। या, पाँव परत हंव भांची। आशीर्वाद देथंव ममा, जल्दी मरबे। तो भी नहीं तो। का, का बोलथस? मुँह ल खा देबे का? कनवी नहीं तो। ई करत हस। कइसे जड़ंग बड़ंग दिखत हस? न माथ में टिकली, न कान में खिलवा, न फेर नाक में फूली। अइसने दिखथे वो। का करबे ममा, गाड़ी छूट जही के लकर धकर गाड़ी के चक्कर में अइसने आ गेंव। भाई, एती, एती। हाँ, का होगे? अबे दीदी डफली ला टोनही कहत बे। हाँ भाई, कहत तो हे। चल भाई, यहाँ जाबो। हाँ, जा। अरे टूरा परे ना हो रे, अरे एती आव ना रे, गुलगुल भजिया खा के जाहू रे। नहीं दीदी डफली, हमन गुलगुल भजिया नहीं खान, आलू गुंडा खाथन। अच्छा करेन रे भैया, दीदी डफली के ना गुलगुल भजिया नहीं खान ते। हाँ। डफली टोनही सीख गे हे किथे या। अई, कब के वो? नइ जानन दई। देख के वो दीदी, बच के रहिबे। हव। डफली घर मत जाबे वो, कलू भात खाए बर। काबर या? डफली टोनही सीख गे वो, मत जाबे। राम राम गो। राम राम, राम राम। राम राम, राम राम। कब के आय हस? आजे आए हंव, आजे। आजे आय हस? हव। दीदी ल तीजा लेगे बर आए हंव। अउ सांझ होइस, जात हंव। रुक तो गा, एक ठन बात रहिस हे। का बात हे जी? मोला एक ठन बात सुने ल मिलिस। का बात सुने ल मिलिस? एक ठन बात सुनो गा, बुरा झन मानबे। हाँ ठीक हे, लेकिन का बात हे तउन ल त बता। तोर भांची ला टोनही सीख गे हे किथे। कोन किथे साले मन ह मोर भांची ल टोनही सीख गे हे किके? वाह, तो पूरा बस्ती में हल्ला हो गे। पूरा बस्ती में हल्ला हो गे? हाँ। कोन साले मन मोर भांची ल बदनाम करत हे? कोन करत हे, काबर करत हे, भगवान जाने। भगवान ह दूर के बात हे, तोला कोन बताइस तेला बता। मोला झंगलू बताइस हे। चल तो झंगलू कर जाबो। मैं नइ जांव, मैं मोर गिराइक देखत हे साबुन वाला। अरे महूं भुला गे, मोर घर एती हे, अब एती आत एती जात रहूं मैं। राह रे झंगलू बतावत। अरे झंगलू घर आत हर हर भी हर हर जात महूं। ए डहर झंगलू घर। कहाँ हस रे झंगलू? ए झंगलू! कोन हे जी, का होगे? ए डहर आ। कस रे झंगलू, मोर भांची टोनही हे? का पता? ते अइसन काबर बोले? का बोले हंव? मोर भांची ल टोनही सीख गे कि काबर बोलेस? मोला कोई बताइस त महूं बता देंव। तोला कोन अइसने बताइस रे? मोला मंगलू बताइस हे। रहि जा, अब वो मंगलू खबर लेवन दे। रुक, रुक, रुक। कइसे? का? टोनही हे? कोन हा? मोर भांची हा। तोर भांची टोनही? अइसने काबर बोले तें हा? कोन ला का केहे हंव? तें झंगलू कर नहीं बोले हस मोर भांची ल टोनही कहिके? भाई, कोनो मोला सुनाइस हे, कोनो काकरो मुंह सुने त मैं बोले हंव। तोला कोन बताइस अइसने? मोला शंभू के लइका राजू ह बताइस गा। राजू ह? हव। चल रे राजू, तोला मैं खवावत हंव काजू। कस रे राजू? हाँ। कइसे मोर भांची ल तें बदनाम करत हस? का बदनाम गा? मोर भांची ल तें जगह जगह जाके टोनही कहिके बदनाम करत हस। हाँ, मैं दूसरा के मुंह सुने हंव गा, तेला गोठिया हंव। तोला कोन बताइस रे? मोला पीताम्बर अउ अशोक बताइस, तेला मैं बताहूँ रे भाई। साला एकदम अस्कट लगथे ना गाँव में रहिबे त। हाँ, सही बात। काम धाम में जाबे त ही बढ़िया लगथे। सही बात है। एक तो मिलना ना जुलना हुआ रखते, ऐसा करता तो घर में। कइसे रे परेठा हो, जउन थाली में खाथव तउने थाली ल छेद करथव रे? आज तक हमन एको ठन थारी में छेद नहीं करेन, कइसे रे? हाँ भाई। अरे तोला यकीन नहीं होत ना, ते हमर घर के सब्बो थारी चेक करके देख ले, एको ठन थारी में छेदा नहीं है, कइसे रे? सही कहा भाई, हम लोग के थारी में छेदा नहीं है। मोर केहे के मतलब ये हे कि मोर भांची ला टोनही कहिके काबर केहेव? काबर केहेन? बे, सवाल नहीं, जवाब दो। हाँ, जवाब दें। बे चोरहा हो, मोर भांची ला टोनही सीख गे कहिके काबर केहेव? बोलो ना बे, चुप काबर हव? तिही त बोले हस। कब बोले हंव बे? तिही त बोले हस गा। दीदी आ रही त, पाँव परे त, टोनही नहीं तो कहिके। हत रे बैलड़हा हो, भांची भांचा मन ला वइसने बोलथे मजाक में, टोनही टोनहा कहिके। तुमन ला सीरियस ला ले लेव। इही बात ला पहिली बताना रहिस ना। हाँ, सही कहा भाई ह। देखो बे, जगह जगह ये बात ला फैलाए हव ना, मोर भांची डफली ल टोनही कहिके, तो बात ला जाके बताओ, ये सब गलत हे, नहीं ये टोनही कहिके बताओ। हाँ। आजकल के लइका मन ह कुछु बात ला समझबे नहीं करे। मामी मामा मन ह भांची भांचा ला उसने कहि देथे, टोनही टोनहा, ते कानी कनवा। छोटे छोटे बात ला ये मन ह सीरियस लेके बता दिन। रुक तो गा। का होगे जी? दीदी डफली हे ना, टोनही नहीं हे। त मैं कब कहे हंव टोनही कहिके? समझे, बात एकर तक नहीं पहुंचे हे। तेहा खोवा बेचे ल गे रेहेस का गा? हव। हाँ, त दीदी डफली टोनही नहीं आय। मैं त कहीं कहिते नहीं हंव। गोय, दीदी डफली टोनही नहीं हे। डफली टोनही सीख गे हे। अरे सीखे नहीं हे गा, नहीं हे। कब के टोनही सीख गे जी? अरे नहीं सीखे हे गा। कब के सीख गे हे? अरे भैरा, नी सीखे हे, नी सीखे हे, नी सीखे हे। कब के सीखे हे, कब के सीखे, कब के सीखे हे? मार तोर वाला, मार तोर वाला, मार तोर वाला। अपने सीजी शो।